ये देखो संगवारी हो, आकाश झूला। स्वागत है संगवारी हो विष्णु ऑफिशियल के नया व्लॉग में। संगवारी हो, मैं आंव मोहारा मंडई। तो संगवारी हो, आज हरे कार्तिक पूर्णिमा और कार्तिक पूर्णिमा के उपलक्ष्य में संगवारी हो, यहाँ ताबड़तोड़ मड़ई लगथे। तो संगवारी हो, अभी हमन आप मन ला मड़ई दिखाने वाला, तो का है नजारा यहाँ आप मन ला दिखाने वाला। शुरू है संगवारी हो, ये रोड हरे, यहाँ पूरा देखो, पूरा जाम हो गया, पूरा इतना भीड़ है, माहौल है खतरनाक, कतई जोर माहौल है। तो संगवारी हो, अभी अपन अंदर चलने वाला है, आप मन ला दिखाने वाला है। तो संगवारी हो, अपन व्लॉग में पूरा बने रहो। पार करे के बाद मैं यहाँ पहुँचे हूँ पुन्नी मेला के प्रवेश द्वार में संगवारी हो। भीड़ के माहौल देखत हो, कतई जहर दिखत हे। अभी मैं अंदर जाने वाला हूँ संगवारी हो और आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चलो हमन चलथन संगवारी हो। फाइनली मैं यहाँ एंटर कर चुके हूँ। और ये तो जगह अभी मैं पहुंच गया हूँ मेला के अंदर में और ये मेला मैदान हरे और मेला मैदान में देखो, ये साइड पूरा झूला वूला लगे हे और इस साइड एक हॉरर हाउस है, जहाँ पे ना 50 रुपये टिकट है। वहाँ पे अंदर में जाके कुछ भूतिया उतिया वाला ना शो दिखाही। अंदर में जाके, अंदर में अपन जाहू त ये कुछ भैया वैया मन सब टिकट विकट कटात हे। तो सामने देखो पूरा पोस्टर लगे हे, कैसे टाइप से अंदर के दृश्य रही तेला दर्शाए गे हे। और ये देखो, ये रील बनाए वाला, आजकल ये बहुत चलथे, आजकल रील बनाए वाला संगवारी हो, ये लइका मन, नोनी मन बनावत हे वीडियो। संगवारी हो, आप मन ला अभी का का झूला है और दिखाथन, आगे बढ़थन वीडियो में। संगवारी हो, वीडियो में अपन पूरा बने रहो। ये मिक्की माउस वाला झूला है और देखो छोटे छोटे लइका मन मा झूले बा झूलना है। और ये अपन ड्रैगन वाला यार, रेलगाड़ी टाइप से जो नहीं आते, वो वाला झूला है रे। संगवारी हो, ये वाला झूला के टिकट 50 रुपया है और हमन चलथन नेक्स्ट वाला झूला में और आप मन ला दिखाथन संगवारी हो। वैसे ये झूला के नाम का है, मोला खुद पता नहीं है। और आप मन कमेंट में कर बताओ संगवारी हो, झूला का नाम है। तो ये वाला झूला तो आप मन देखे हो संगवारी हो। और ये अपन ब्रेक डांस, एला तो आप मन जानते हो। पूछ लेथन एकरो टिकट कितना रुपया है तेला। देखो संगवारी हो, ये हरे ब्रेक डांस वाला झूला और एकर टिकट मैं अभी पूछ के आंव 50 रुपया। सामने दिखत हे टिकट घर, यहाँ से टिकट कटा लो आप मन ह। और ये साइड देखो लइका मन के झूलना वाला झूले के, ये वाला नजारा आप मन ला कैसे दिखत हे संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ। छोटे छोटे लइका मन के झूले वाला झूलना हरे। हमन चलथन संगवारी हो नेक्स्ट वाला में और दिखाथन आप मन ला और नेक्स्ट वाला झूलना। ये देखो संगवारी हो आकाश झूला, एमा बहुत झन मन ला मजा भी आथे झूले में और कतई जहर लगथे। और वैसे भी देखो यहाँ लाइन भी बहुत ज्यादा लगे हे। ये देखो संगवारी हो सामने में का टिकट घर, यहाँ से टिकट कटाओ। अभी पूरा दीदी भैया मन पूरा लाइन में लगे हे। संगवारी हो देखत हो, फिर एक ठो ट्रेन टिकट वाला जो है झूला है भाई, अभी चालू हो गए हैं। और टिकट काउंटर ये जगह है, वो वाले एंट्री गेट है। और अभी चालू हो गया अपन ट्रेन टिकट ना। आगे डाहन चलबो संगवारी हो, छोटे छोटे झूलना आप मन ला देखे ल मिली, लइका मन के झूलना देखे ल मिली। ये देखो संगवारी हो, छोटे मोटे झूलना आप मन ला देखे ल मिली। ये दिखत हे संगवारी हो मिक्की माउस वाला झूलना। और अभी हमन जावत हन मंदिर तरफ। पहली बार आऊँ, महूँ देखे नहीं हूँ मंदिर ला केदे करके। हमन चलथन संगवारी हो मंदिर के तरफ और आप मन ला दिखाथन मंदिर कैसे है, कहाँ है तेला। बाकी तो भीड़ के माहौल देखते हो कैसे ढंग से कतई जा रहे तेला। वो आज तो पहली दिन हरे, एकर बाद अब कितना, 2 दिन लगथे शायद, 2 दिन और, 2 दिन तक से लगथे। थोड़ा नदी तीर से दिखा के लाता हूँ आप मन ला। संगवारी हो, प्राचीन शिव मंदिर, और अंदर तो अभी जाके नहीं दिखा सकूँ, काबर बहुत ज्यादा भीड़ है। हमन यहीं से प्रणाम कर लेथन और हमन आगे बढ़थन संगवारी हो। तो ये अपन दिखत हे सामने में नजारा शिवनाथ नदी के, और एला बोलत हे मंदिर घाट। यहाँ पीपल के पेड़ है, बरगद के पेड़ है यार, बरगद के पेड़ है। ये साइड में आप मन ला दिखत होही शिवनाथ नदी। चलो तो जाबो, चलो। पूरा हाथ वाथ।